No, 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 no. अजी थोड़ा दिन को काई इंतजार करे, ऊंचा टांग को मैं अभी कर देस्यूं। No, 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 80 कली रो म्हाने घाघरो सिमा दे। कली रो म्हाने घाघरो सिमा दे। चुनरी मंगा दे म्हाने तारा सूं जड़ी। अरे मैडम, आज यहाँ बैग पैक करर कड़ीन जाबा की तैयारी वे री छे, कड़े उधड़ली काई? अजी हाँ, उधड़ूली ने, थाकी तो संख्या छे कोनी म्हारो पेट भरबा की, जणा उधड़ूं ही ली और काई करूं ली। अयो लचमावती भर रियो छूं के और कियां नी भरूं, निका टेमा टेम दाल रोटी तो मिल री छे, और काई चाईजे तने? अजी गया बे दाल रोटी का जमाना, आजकल मटर पनीर को जमानो आगो, अर थे हाल ताणी दाल रोटी माळे अटक रिया छो। हूँ, मैं ये आची सी के छे, बाप दादा तो बापड़ा दाल रोटी खाता खाता ही मरगा अर तने मटर पनीर भा रियो छे। अजी बाप दादा तो कणा काई करे छा अर काई कोनी करे छा, मने बीसूं कोई मतलब कोनी। तने ध्यान वे तो ढाणी की लुगायां ने बाका आदमी खणा तो काई ल्यार खुआवे छे अर खणा काई ल्यार खुआवे छे, अर थे मने मक्का को थोथरियो भी कोनी ल्यार दिया। अये मक्का का थोथरिया की आची टेंशन करी, ए मक्का अबकाले मैं थार ताणी भायो छूं। ले पकड़ अर फोड़ ले इन मुंड में। साली लपोड़, थारी जिंदगी इमें ही पूरी हो जाएली कि कुण की लुगाई काई खा री छे अर काई पेर री छे। तू आ चीजां में ध्यान दे जतरा की कोई काम धंधा में ध्यान देबो करन जो चोखी लागे। अजी काम धंधो तो करूं ही छूं के, काम धंधो मैं न करूं तो फेर कोई गांव को थोड़ी आवे छे करबा ने। थे तो ल्याओ 50 रुपया द्यो मने किराया का, मैं म्हारे पीर जाऊंली। अये काई मेलर भूल आई पीर में, जो पीर जाएली। माड़ा बटा की नींडे काम करता तो जोर आवे छे, अर आए दन पीर भागे छे। अजी पीर न जाऊं तो मैं कोई म्हारी ऐसी तैसी थोड़ी कराऊं। आज 20 दिन होगा थाके न्योरा खाता कि म्हारा काळजा में दर्द हो रियो छे, मने महामाया के ले चालो। अये तो महामाया के कोई हॉस्पिटल थोड़ी खुल रियो छे, जो बींडे गया सूं थारा काळजा को दर्द मिटेलो। अगर तन थारा काळजा को दर्द ही मेटणो छे तो हॉस्पिटल में जा अर जांच करवार दवायां ले। अजी जांच करा करार बूठी वेगी मैं तो, जांचां में तो क्यूं ही कोनी आवे। जो महामाया के जार बूझा कढाऊंली, पूछूंली कि देखा काई मिस्टेक वे री छे। अच्छा, बूझा कढवार आवली काई? चल तो कढवा आ, अर आपणा घर ताणी भी पूछती आजे कि आपणे रिद्ध सिद्ध कियां कोनी वे री। अजी तो रिद्ध सिद्ध वेली कियां, थे सारे दिन तो मुंड में रा घालर पड़्या रो छो, क्यूं काम धंधो तो करो कोनी अर गांव के मायने गंडक मारता डोलो छो। अये तने ध्यान छे काई कि काम धंधो कोनी करूं? साली लपोड़, मैं काम धंधो न करूं तो फेर इंडे खाबा ताणी नाज गेरबा ने काई थारो डोकरो आवे छे? अजी म्हारो डोकरो क्यों आवलो नाज गेरबा ने? बीके कोई माथे थोड़ी मांगो छो जो बो गेर जायलो। ल्याओ थे तो मने रिप्या दे जो मैं म्हारे पीर जाऊं। अये अबार कोनी म्हार कन रिप्या, थारी सोगन अबार तो इयान की हालत वे री छे कि मिराज भी लोगां कन मांग मांगर खाणी पड़ री छे। अजी और था कने रही कर सदन छे, आज दिन तक को रिकॉर्ड छे, मैं तो था कने जणा भी रिप्या मांगी छूं, जणा ही थे ऊंचा हाथ करया छो। अये ऊंचा हाथ ही काई, अगर म्हारी आ ई स्थिति री तो थोड़ा दिन पाछे मने ऊंचा टांग भी करना पड़ जाएला। अजी थोड़ा दिन को काई इंतजार करया, ऊंचा टांग तो ल्यो मैं अब भी कर देस्यूं। No, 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 no. बापड़ा गावड़ा स्थिति या बातां का फटकारा देबा सूं कोनी सुधरे, 2 रुपया कमाया ही सुधरेली। अये कमाऊं तो छूं ही के, अब मैं कमाऊं तो ज्यां सारा रुपया ने तू काजल टीकी लिपस्टिक में ही पूरा कर दे छे, जिको तो मैं भी काई करूं। अरे म्हारा राम, अरे पूतड़ा काट्या, क्यों झूठो नाम लगावे छे म्हारो? कसा दन दे दियो तू मने काजल टीकी लिपस्टिक ताणी रिप्या। मैं तो 2-3 महीना पहली गणगौर का मेला में गई छी, बींठे सूं मचकार ले आई छी, जो अब तो बे भी बीत गई। अब तो तेजाजी का मेला में जाऊंली, जणा बींठे सूं मचकार ले आऊंली, जो 2-3 महीना बे चाल जाएली। की मार देऊंगा, तू नाक कटवावली म्हारी और काई कोनी। मैं तने 1000 बार समझा दियो कि ये चीजां मचकाबो छोड़ दे, नहीं तो कोई कन जूत खा लेली। अजी तो चीजां ने मचकाऊं तो थे ही बताओ, मैं कोई मारी ऐसी तैसी थोड़ी कराऊं। ए सारा काम मन थाकी वजह सु करना पड़ रिया छे। जण दाड़े मरी खाई छी बाप कणा गावणा भी जोध्या ने, जो वो मारा बापू ने खेर मारो ई घर में रिश्तो करवा दियो, नहीं अगर मन मारी बाण का देवर के परणा देता तो आज मैं भी बैठी बैठी खाती। अच्छा। अये तो अब काई खड़ी खड़ी खाई छे, अब भी बैठी बैठी खाई छे। अजी मैं बिया बैठी बैठी खाबा ताणी कोन खेरी, मैं ऐश की जिंदगी जीबा ताणी खेरी छू, ऐश की जिंदगी। मारी बाण उन्ने को ठा अर उन्ने भी कोन करे। अच्छा। बिन तो पाणी भी नौकर ले आर पकड़ावे छे, अत्ता रुपया कमावे छे मारो जीजो। अये तो बिन काई जोर आवे छे कमाबा में, सालो दो नंबर का काम करे छे। अजी तो थे भी कर ले, थाके कुण आडा दे मिले छे, पण कर ले किया, दो नंबर का काम करबा ताणी हिम्मत चाहीजे अर बा थामे छे कोने। अये हिम्मत की तो तू बात ही मत करे, हिम्मत तो भी थारा जीजा सु भी ज्यादा छे मारा में। अरे वो थारो जीजो तो फेर भी दो नंबर का काम करेर पीसा कमावे छे, मैं एक नंबर को काम करेर भी थारा जीजा सु डबल रुपया कमा सकूं छूं। अजी बस बस, राबा द्यो, अतरी फेंकालोजी मत करो। थे खेबो ही जाणो छो, करबो कोन जाणो। अये अब तो थारी ई बात मारे करेर ही दिखाऊंला, तू तो बस रुपया गणबा ने तैयार रीजे। इकी माद्याऊं गाल आजकल भैंस्यां में भी क्यों ज्यादा ही जोर भर रियो छे। साली रोजीना की रोजीना ही खूंटा तुड़ार भाग जाए छे। आज आंको पुख्ता इलाज करबा दे। अजी अतरो कतरो कुंडो खोदोला ई खाडा ने, ठेठ पाताल तक ही खोदबा में छो काई? अरे हाँ, पाताल तणी खोदूला, तू तो यहाँ के चाल इंडे सु, मने मारो काम करबा दे। अजी कर लियो तो मैं कोई थाके आडा हाथ थोड़ी दे री छूं, पण रामारियो थे अतरो ऊंडो खाडो खोद रिया तो छो, पण इम गाडबा ताणी थाकन अत्तो लंबो खूंटो भी छे कोने। अरे तू खूंटा की टेंशन मत करे, अबकला मई का मायने पेड़ को डालो ही गाडूला, फेर उपड़ाबा दे इकी माद्याऊं गाल, देखां किया उपड़ावे छे। चलो जणा तो घणी चोखी बात है, ल्याओ थे तो मने 1000 रुपया दे दियो, मैं घूम आऊंली। अये सब घूम्योड़ी छे, लक्ष्मावती तू घूमबा ने चल जाली जणा इंडे काम करबा ने काई थारो डोकरो आवलो? अजी डोकरो क्यों आवलो? और डोकरा के कोई माथे थोड़ी मांगो छो, काम करबा ने तो थे छो, थे ही कर लीजियो। बिया भी थे सारे दन इंडे घरा ने पड़्या ही तो रो छो के। थे तो अबे नाटक तो लगाओ मत अर मने रिप्या दे दियो जो मैं घूम आऊं। अये थारे अतरी काई बोबड़ लाग री छे घूमबा की? तू एक काम करा, अपनी पाड्या ने खोल ले जा और खालडा में चल जा, जो ए तो बिंडे चर लीली, तू घूम लीजे कत्ती घूमे छे। ओ, घूम लिया, फेर देखां थे भी खालडा में ही घूम्याबो करो, बता के भायला की साथ क्यों रोता परो छो? अब मैं थाने आखिरी बार पूछ री छूं, इया बताओ रिप्या देणा छे कोन देणा? अरे तू लुगाई छे कोई पजामो बनाऊ, यही कड़े सु द्यूं तने, अब कोई के सु डाका देर थोड़ी लेऊं। तू एक काम कर, अबार तो राबा दे, अर पाछे मारा कन्ने रिप्या वी जणा घूम्या जे कत्ती घूम रहो छे। अजी बालम जी, पाछे कुण की साथ घूमबा जाऊंली? बे मारी सहेलियां तो अबार घूमबा जा री छे, थे तो दे द्यो मने रिप्या। अरे थारे कम समझ में आती दिखे, खे दियो कोने मारा कन रिप्या, तू कोई की मजबूरी भी समझबो कर, थारी थारी गावे। सब घूम्योड़ी छे, तू तो मारी साथ खेत में चाल अर बाजरा को भारो काटोड़ो पड़्यो छे, बिने उचाड़ ल्या, जो मैं तो बीकी कुट्टी काट दूला अर तू बिने भैंस्यां ने घाल दीजे। ल्यो अबार घाल दी तू निकासी के, मारा सु तो काई कोन गले। अये तो जारी कड़े छे, घाल बिने तो बी भारा ने ऊंचा तो ल्या। ऊंच ल्याऊं तो मने काई के रिया छो, मारा सु तो काई कोन ऊंचायो जाए। इकी माँ देऊं गाल भाई, इके भी बेजा ही बळ पड़े रे यार। ले चाल, अब तो आपा ने ही दुख सुख भार ऊंचड़ लेणो पड़ेलो। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, तौबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। नंद्या, ओ रे नंद्या, अरे कड़े गयो? अरे थारी माँ देऊं गाल, ओ सनीसर कड़े सु आगो इंडे। अरे नंद्या साला सुन रियो कोन काई, बोल रियो के या कोने? अये नंदी, तू जार बीने इया खे दे कि नंद्यो तो कोने इंडे। अरे नंद्या साला बारा नारियो छे कोने या फेर मई मायने हूँ? अजी जेठ जी, बारगोड़ो कियां कर रिया छो, काई होगो? अरे हाल तणी तो काई कोनी हुयो, पण अबोलो, तू तो आ बता कि बो नंदियो कड़े गयो? अजी फेर भी बात तो बताओ, बात काई होगी? आज थे काई करोला बाको? अरे साला की ऐसी तैसी करूला और काई करूला, कत्ता दिन होगा बिन मारा रिप्या खार बैठ्या, देबा को नाम नो रोई कोने, तू तो आ बता कि बो छे कड़े? की मार देऊं गाल, अब मौको छे, वो आपणे घूमबा ताणी रिप्या कोनी दियो छो क। अरे नंदी, काई सोचबा लागी, बता कड़ छे वो नंदियो? अजी जेठ जी, छे बान तो इंडे ही छे, पण बे मने मना करया छा कि मार ताणी आ खे दीजे कि बे तो गएड़ा छे। अच्छा, मायने छे काई? चल तो इकी मार देऊं गाल, देख आज लेबा दे बेटा नाटा में। अल्लाह की मार देऊं गाल, आ कर दी सारी खांड को पाणी। भोळा काका, तू कणा आगो इंडे? मन तो ध्यान ही कोन पड़्यो। अरे तो तन कयां ध्यान पड़ेलो, तू तो इटे चाराळा घर में लुक रियो छे। अब भोळा काका, मैं इंडे लुक रियो थोड़ी छो, मैं तो ऊंदरा को बिल हेर रियो छो। तो ला देयो काई ऊंदरा को बिल, या फेर मैं ही रुआऊं? अजी नहीं नहीं, थाने परेशान होबा की कोई जरूरत कोने, मने ला देयो। अच्छा, ला देयो काई, तो अब आ भी बता दे कि बी ऊंदरा का बिल में तू बाड़ेलो कि थारी लुगाई ने बाड़ेलो? अब बाड़ू वाड़ू कोई ने कोने, मैं तो बी ऊंदरा ने ही बारने काढूला। बो सालो मारी चार पांच धोकती र दो तीन कमीजां ने लेर बी बिल के मायने बड़गो। अजी क्यों धमेड़ा दे रिया छो? चार पांच धोकती र दो तीन कमीज छे तो कोन था कने, था कन तो एक पेर मेल्या छो जो धोकती कमीज ही छे, जो आने ही धो लियो छो और पेर लियो छो। अये तने ध्यान छे काई कि मारा कने धोकती कमीजा की एक ही जोड़ी छे, धोकती कमीज मैं पेरू छूं, कोई तू कोन पेरे। अब ओ भोळा काका, झूठे ही केरी छे, बो ऊंदरो सांस्या ही मारा कपड़ा ने लेर बिल में बड़गो। अरे तो भोळा काका ने काई केरियो छे, भोळो काको थोड़ी निकाल देलो बी बिल में सु थारा धोकती कमीज। तू तो आ बता कि मारा रिप्या कणा देलो। अब ओ भोळा काका, देबा ने तो अबार ही दे देतो, पण मारा सारा रिप्या बो ऊंदरो लेगो के बा कमीजा में ही छे। अब पेली बीका बिल में सु बा कमीजा निकालूला और पाछे द्यूला तन थारा रिप्या। अच्छा। अरे मारा माथा माळे कड़े पागल लिख्योड़ो दिख रियो छे काई तने? तू तो चुपचाप मारा रिप्या पटक, नहीं ऊंदरा की जगह तन बिल में बाड़ दूला मैं। अरे यार भोळा काका, दे दूला तो मैं तने थारा रिप्या। अबार मारा कने रिप्या की व्यवस्था बैठ री कोना। अरे तो मैं काई करूं न बैठ री तो, साला इत्ती बात तो तू मारे कन रिप्या लियो छो क जणा सोचतो। अजी तो मने असो ध्यान थोड़ी छो कि मारी स्थिति अत्ती खराब हो जाएली। थे मने 2-4 दिन को टाइम और दे द्यो, मैं थाका सारा रिप्या चुका दूला। अरे 2-4 दिन करता करता तू 2 साल निकाल दियो। बेटा थारे कन शाम तणी को टेम छे, मारा रिप्या दे दीजे, नहीं थारी साथ बहुत बुरो हो जाएलो। अजी मैं यान की नौबत ही कोना आबा द्यूं, शाम पेली था कन थाका रिप्या पूंचा दूला। चल तो बेटा, शाम पेली पूंचाई दीजे, नहीं तो मैं तन भगवान कन पूंचा दूला। अजी भगवान कने पूंचाबा न तो राबा द्यो मने, अगर थे मने भगवान कने पूंचा द्योला तो फेर आ नंदी काई करेली? अजी दूसरो ब्याव कर ल्यूली और काई करूली? पूंचा दीजो जी थे तो, कोई भगवान कन पूंचाओ छो, और कड़े पूंचाओ छो? इकी मार देऊं गाल भाई, दूसरा ने काई दोष द्यां, इंडे तो घर का ही जड़ काट रिया छे। ला बाप ने तो चाल जो कड़ीन सु रिप्या की व्यवस्था कर ल्यावां, नहीं शाम ने फेर ओ भोळो काको इंडे छाती मळे त्यार ला देलो। पहले कभी, हाँ, हाँ, पहले कभी। की मार देऊं गाल, बड़ो आदमी सही कियो छे कि जोश में कदे भी होश नहीं खोणा चाहिए। अब आपां बी पटलण ने जोश ही जोश में खेत तो आया रिप्या कमाबा ताणी, पण कमावाला कियां? विष्ण्या, ओ रे विष्ण्या, अरे डटे। अरे हाँ, बोल काई देलो? अरे देबा ने काई छे रे मारा कने, मैं तो थारा कने लेबा ने आयो छूं। तू तो यां बता थारा कने रिप्या छे काई? हाँ छे ने, घणा ही रिप्या छे, पण माथे छे। 3 लाख रिप्या तो वो घीस्यो मांगे छे, अर 4 लाख रिप्या वो रूड़ियो मांगे छे, अर 1.25 लाख रिप्या वो जगनाथ्यो मांगे छे। फेर तो काई मतलब छे यार, तू तो मारा सु भी ज्यादा फक्कड़ छे। अत्ता रिप्या को कर्जो तो मारे ही कोने। अब छे जो छे ही यार, तू तो ये बता, तन काई जरूरत पड़गी रिप्या की? अब काई बताऊं यार विष्ण्या तने, मैं 2-3 साल पहली बी काका कने उधारा रिप्या लियो छो अर हाल तणी बीने उल्टा कोन दियो। जो वो बाबो साहब आज सुवारे पहली मारे घरां ने आर बैठगो अर आ कियो कि मने आज की तारीख में मारा रिप्या चाहीजे, नहीं तो साला ने भगवान कने पूंचा दूंला। अच्छा। जणा तो यार नंद्या, तन तो श्याम पहली पहली रिप्या को जुगाड़ करनो ही पड़ेलो। अरे करनो तो पड़ेलो, पण करूं कियां? अगर मारा सु ई रिप्या की व्यवस्था हो जाती तो मैं थारा कन थोड़ी मांगतो। देख नंद्या, रिप्या की जरूरत तन भी छे अर मन भी छे। बोल, तू मारो साथ दे दे जणा तो मारा दिमाग में एक आइडियो छे रिप्या कमाबा को। अरे मैं तो त्यार छूं साथ देबा ने, तू तो लगा थारा दिमाग में आइडिया चीजां ने। तो पहली तो तू यां कर, थारे घरां जार थारी लुगाई की ड्रेस लेर भाग आ। अरे दादा भाई, मारी लुगाई की ड्रेस को काई करेलो? बिने बेचर करबा में छे काई रिप्या की व्यवस्था? अरे बिन बेचर कोन करूं, तन तो मैं खे रियो छूं के जतरो काम कर ले। चल तो मैं लेर आ रियो छूं, अब तो तू इंडे ही बैठ्यो रीजे। ले पकड़, लियायो छूं, पण ध्यान राखजे आ ड्रेस गंदी न हो जाए। अगर आ ड्रेस गंदी होगी तो बा मारी लुगाई ऐसी तैसी करबा में भी 2 ही मिनट लगावे छे। अरे तो इन मन काई पकड़ा दियो, पेर ले इने अर फटाफट लुगाई बण जा। अरे दादा भाई, लुगाई बणार काई करबा में छे तू? मारा कने कोई रंगारंग कार्यक्रम करावलो काई? नंद्या, मैं साला के कान माळे चेप दूंला, ज्यादा सवाल जवाब करियो तो। तन तो मैं खे रियो छूं के जतरो काम कर ले चुपचाप। इकी माँ देऊंगा हाल भाई, आ एक लुगाई बणबा की कसर रे री छी, जिने भी आज तू पूरी करवा दियो। अरे पेर ले तू तो। कुछ बल खा के कुछ लहरा के चलती है, पल में तोला पल में मास। नंद्या यार, बा थारी लुगाई या कपड़ा ने धो भी छे कोने, जां को कब्जो कियां सड़ रियो छे। ले पेर लियो, अब बता काई करनो छे? अरे करेलो काई रे, आपां इयां कराला। इयां करनो छे आपां ने। अरे नंद्या, गाड़ी आ री, हो जा चालू। अरे काई हो भाया, क्या रो री जा? अजी भाई साहब की टांग टूट गई। अरे टांग टूट गई तो इन इंडे कांडे बैठा मिलो छे, कोई हॉस्पिटल में ले जार ईको इलाज करवा। अजी हॉस्पिटल में लेर जाबा ने ही तो बैठा मेल्यो छूं मैं इन इंडे। इसू चाल्यो कोन जा रियो जो मैं एक एम्बुलेंस आला ने बुलायो छो, अर बो इंडे को गेलो कोन जाण रियो। थे अता की मोटरसाइकिल दे दियो जो मैं बिन लेर भाग आऊं। अरे यार भाया, मैं भी थोड़ी जल्दी में छूं। मैं एक काम कर सकूं छूं, तू यां कर मारी साथ बैठ जा, मैं तने बी एम्बुलेंस आला कन छोड़ दूंला, फेर आती टाइम माळे तो तू बीकी साथ बैठे जे। अजी तो भाई साहब, मैं इन एकली न कियां छोड़ जाऊं, कोई गंडक आगो तो इसू तो भाग्यो भी कोन जाणी को। थे एक काम करो, थे बैठ जाओ ई कने, मैं अबार 5 मिनट में लेर भाग आऊं छूं बी एम्बुलेंस आला ने। अच्छा। चल तो जा भाग, लेर भाग आ। अरे सेल्फ काम कोन करी को, किक दे किक। लुगाई तो यार टॉप की छे, आपां में क ले चालां काई ने। पण यार, इको ले चाल र काई करांला, इकी तो साली की टांगड़ी टूट री छे, आपां तो इकी बेगार करता करता ही बूढ़ा हो जावांला। अजी जेठ जी, थे थोड़ा सा पेलाड़ी न चल जाओ ने। अये क्यों, मारा में कोई बास थोड़ी आ री छे? अजी बास कोन आ री, मैं पेशाब करूंली, मारा सु चाल्यो कोन जाए। अच्छा। चल ठीक छे, जाऊं छूं। गोलमाल है। है भाई, सब गोलमाल है, हर सीधे रास्ते की। No, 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 no. अये कर री काई पेशाब? अये बोल री के कोनी, कर री काई? अये टूट्यो तो थारो पग ही छो, कोई मुंडा मूला थोड़ी उग रिया छी। बोल तो सरी, पेशाब कर ली कोनी? इकी मां दूंगा आला, बोल री कियां कोनी? इकी मां दूंगा आला भाई, कड़े गई बा? मन तो यां लागे छे बे दोन्यू लोग लुगाई मेती मेलगा आपणे। ले चाल रे चाल फटाफट, नहीं अबार वो थारो बाप आ जाए छे। अरे साला नंद्या, अतरी देर कियां लगा दियो आबा में? अरे देर कड़े लगा दियो रे, तू तो आ मोटरसाइकिल लेर आयो जणा जल्दी पूंच गो, अर मैं कत्ती दूर सूं पगां पगां भाग रयो छूं। चल कोई बात कोनी, अब चाल इकी मां दूंगा आली, मोटरसाइकिल ने बेचर करांला आपां रिप्या की व्यवस्था। दुनिया हमारे पीछे, हम आगे आगे, सबकी निगाहों को धोखा देके भागे। झूठी नहीं है बात ये, बात है बिल्कुल। नंद्या, आबा दे कोई मुर्गी, ई मोटरसाइकिल ने इंडे ही बेचर चालांला, आगन चालां तो फेर रिस्क छे यार। हाय भैया। वो आदमी आ रियो, बिन बावळो बणावांला आपां। हाय भैया। अरे भाया, खुलड्या रगड़तो ही कियां जा रियो छे? मोटरसाइकिल में ही बैठर चल जा। अरे यार, मोटरसाइकिल वे जणा बैठर जाऊं के, गरीब आदमी छूं, मार कने मोटरसाइकिल कोनी। अच्छा। अरे मोटरसाइकिल नी छे तो खरीद ले मोटरसाइकिल तो। अम्मा की मोटरसाइकिल बेचवाळी छे, थारे बैठे जणा तो आ ले ले। मोटरसाइकिल की यार कंडीशन तो बढ़िया लाग री छे, कत्ती काई रेट कर मेल्या छो ईकी? अरे न तो कम अर न ज्यादा, एक ही दाम कर मेल्या छां, 1 लाख रुपया दे जा अर ले जा ई मोटरसाइकिल ने। अच्छा। अरे यार क्यों मजाक करे छे, तू तो ठार ही बता दियो, 1 लाख रुपया में तो यान की दो मोटरसाइकिल आ जाए, जो भी बिल्कुल नई। अरे तो बाबू, नई मोटरसाइकिल ने अर ई मोटरसाइकिल ने तू बराबर ही मान लियो काई? आ मोटरसाइकिल बहुत ही स्पेशल छे और मोटरसाइकिल तो पेट्रोल सूं चाले छे अर आ मोटरसाइकिल पाणी सूं चाले छे, पाणी सूं। चल हट। हाँ, पाणी सूं चाले छे? सही बता यार, थाकी मोटरसाइकिल काई सांचे ही पाणी सूं चाले छे? अरे हाँ, सही बता रिया छां, तू या बता तन लेणी छे कोन लेणी? अरे हाँ, लेणी छे, तू तो कोई लेबाळी देबाळी रेट बता जो सौदो कर ल्यां। अरे लेबाळी देबाळी बता रिया छां, साली लपोड़, तन तो फेर भी आ मोटरसाइकिल म्हे सस्ती दे रिया छां। अगर म्हे ईकी बोली लगार बेचता तो आ करोड़ों रुपया में बिकती, क्योंकि पाणी सूं चालबाळी आ दुनिया की पहली मोटरसाइकिल छे। चलो तो थाका फोन पे नंबर बता द्यो, जो मैं मारा सेठ कन सूं थाका रिप्या ट्रांसफर करा द्यूं। लिख तो लिख। हाँ बता। 8432। हाँ। 03। हाँ। 9728। ठीक है। हेलो। अजी सेठ जी, मैं था कने एक नंबर भेज्यो छूं, जां माळे 1 लाख रुपया ट्रांसफर कर द्यो। अरे खोपड़ी खराब छे काई थारी? 1 लाख रुपया कड़े सूं आवला यान का काल में? तू काई करेलो आज 1 लाख रुपया को? अजी मैं कोई फायदा को सौदो कर्यो छूं, मैं एक पाणी सूं चालबाळी मोटरसाइकिल खरीद लियो। हैं? पाणी सूं चालबाळी मोटरसाइकिल खरीद्यो छे? अजी हाँ, थे तो फटाफट 1 लाख रुपया ट्रांसफर कर द्यो, वे नंबर भेज्यो जां माळे। अरे रुपया तो पाछे ट्रांसफर करूंला, पहली देखा तू बी मोटरसाइकिल की फोटो भेज मने व्हाट्सएप माळे, जो मैं भी तो देखूं कि देखा पाणी सूं चालबाळी मोटरसाइकिल कियान की आवे छे। चलो तो भेजूं छूं। देखो देखा, आगी होली। हाँ, आगी, आगी। इकी मां दूं गाला, तो आपणी मोटरसाइकिल छे। अरे तू एक काम कर, अने अड़े कारखाना माळे लिया, अने अड़े नगद पीसा ही दूंला, मार कन फोन पे में कोनी। चलो तो मारे काई छे, मैं तो बींडे लिया स्यूं। ल्यो चालो रे, सेठ जी थाने रिप्या कारखाना माले ही देलो। दाल में काला या फिर काले में दाल। गोलमाल ओ, गोलमाल ओ, बच के रे, बच के रे, दिल चोरी हो ना जाए, रखना। लपक ज्यादा ले छे यार, पाणी वाली रेगी के। No, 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 no. तो उम्मीद है दोस्तों वीडियो थाने खूब पसंद आयो छे, तो वीडियो ने हमेशा की जियां दबार लाइक शेयर कर दियो और कमेंट कर बताओ कि वीडियो को फेवरेट पार्ट कुण सो लाग्यो। मैं मिलाला थासा अगला मंगलवार ने एक और नया और धमाकेदार वीडियो के साथ। तब तक के लिए सभी दोस्तां ने राम राम सा।